अगर आप भी चाहते हैं कि मां जानकी सीरीज का वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। मां जानकी सीरीज प्रेजेंट्स by MSP Films। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। सब पुजरिया के दया माई करेला। सब पुजरिया के दया माई करेला। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। तोरा सिवा दुनिया में कोई न हमार बा। तोरा सिवा दुनिया में कोई न हमार बा। राउर आशीर्वाद माई हरदम हमरा साथ बा। राउर आशीर्वाद माई हरदम हमरा साथ बा। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। सब पुजरिया के दया माई करेला। सब पुजरिया के दया माई करेला। मैया तोरा नगरी में बड़ा सुख मिलेला। DJ mixing point मदनपुर शारलाही नेपाल। काहे बस गइलु माई ऊंचे पहाड़ पे। काहे बस गइलु माई ऊंचे पहाड़ पे। कौन कमी रहे माई जे चल गइलु ऊंचे पहाड़ पे। कौन कमी रहे माई जे चल गइलु ऊंचे पहाड़ पे। DJ संतोष मदनपुर DJ संतोष मदनपुर DJ संतोष मदनपुर DJ